बानी रहो प्योर बहन चचा जा जाओ बाबू नहीं चुप रहा मत रहो कमी होता है तो पूरा कर जाई भगवान करो हाय भाई रोरा गांव जवर के जितना रोर बहन वालो छपरा जिला में यही गांव में भी है जा अब भगनन का माला काहे के लगनी पहना बा सावरिया सावरिया विकास बाबू एगो लय गौलर ले बड़ा बढ़िया है मुलायम सोट है एकदम जाने शो गीत गल है कौन लय मरल गावना करवला हरि जी एक और बेहतर से लय भइल ना हमारा कहत लगी कहीं बिजली गिरी तो जरबे करी हमारे 2 सेकंड के नुरल हमार तो कंपोज लय रहलो ए लय तरह गावे ना ले पाए पुन लगोले बड़ा मतलब हेलो रह दो तने पर ए लय तू गौला हो बाकी लय वहां हो ना ये तो प्लेन लय को का दिया से गवना करवलो हरि जी आ हो गवना करवलो हरि जी अपने पुरु बाबा गोइल मेरा अरे से मैं कोनो टुकड़ा ना भइलो अंतरो कले हई कविंदर चाचा अंतरो ही कसे ना भइलो हो हो हा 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 डरना ले ले मन बाबा बुखार ठीक हो जाए बहुत सुंदर वीडियो बना लो सुभाष बाकी हमारा अपना भाव में हम निर्गुण के छपरहिया निर्गुण के भाव में हेलो मैंने कहा ट्रेबर रखो सिटी ना बनाई छपरा कोट निर्गुण हो आज स्वर्गीय जनार्दन बाबा ये परिवार के छोड़ के चल गई नहीं ले ली बेटा पतोह नाती पोता बेटी दमाद सार सरहज जे भी हो वहाँ का बैठा था बबुआ जी वहाँ का तने बैठावे पर 2 मिनट शोक गीत में वहाँ का बैठा था ओकरा बाद फिर खड़ा हो जब लयदारी में शोक गीत में बैठा दी वहाँ के धनी हो मामा धनी हो ना शोकवा में बैठा दी शोक गीत 2 मिनट के गायब ओकरा बाद लयदारी गायब 2 मिनट ओकरा बाद इनका चुटकुला कहले बड़े कि गृह प्रवेश रहे कहतर के भेंता कमलबास के 5 भाई बतौल है ना चाहतला अच्छा बता दिले वो बता दिले बाकी बता आज वो चाचा के भतवानी में प्रोग्राम होता अरौरा जिला में हमारे जिला में बड़ बड़ धनिक लोग के क्रिया में प्रोग्राम नहीं खे श्राद्ध के दिन और सब भतवानी के दिन बढ़ा देहनी श्राद्ध का श्रद्धा से श्राद्ध को उत्पत्ति है अकॉर्डिंग टू गरुड़ पुराण श्राद्ध इदम श्रद्धा बहुत जे श्रद्धावान होला अपना श्रद्धा से श्राद्ध संस्कार करावेला लोग खाला पियला आनंदी ले
वो जनार्दन बाबा के लड़का लो वाल्मीकि चौधरी जी, दिलीप चौधरी जी, जयराम चौधरी जी, जयलालो चौधरी जी बनी। अच्छा जे भी बा रोले सब होई भाई कह के रोवेलो चाहे बाबूजी कह के चाहे नाती पता भैया तनी भर शांति बनाओ शांति बनाई लो। सो गीतिया में ओकरा बाद हो जाए एक लय में रह जाओ पता नहीं हाल का कहत नहीं मगे बाबूजी 3 भाई बाबूजी के पोता के साला ही 500 रुपए दल बने हमरा के बार बार प्रणाम करने हम भोला दानी बनौले रहे कि लूट गइली धारवा के रतनवा तो बाबूजी सपना एक्सीडेंटल मौत के दुर्घटना कहल जाला लेकिन फोन हो गई तो का पूछाई कि फलाना तारीख खाली बनी तो हाँ छोट नाती बनी हमरा का नाम हो सामर्थ्य जी हजारों हजार पुरस्कार दल बनी बाबा जी का आत्मा जहाँ कहीं भी है स्वर्गलोक में वैकुंठ में स्थान मिले। एक्सीडेंटल मौत को दुर्घटना बोलते हैं लेकिन केहू पुरनिया मरे लता ये वाला के बेहद घटना घट गइल बा हमार बाबूजी हमार बाबा गुजर गइल बनी प्रोग्राम करावे कौन ओ जगे में घटली घटना ओ जगे में घटली घटना तो बाबूजी सपना भइनी भतीजा बने हमारा स्वर्गीय जनार्दन चौधरी जी की हजारों हजार पुरस्कार हार्दिक प्रणाम लायक लय भरो जयराम चौधरी जी जयलाल चौधरी जी बानी लो जा कहता पैसा खातिर ना पैसा रोजे कमाई ले कुंवर जी हम हो रहू दूसरे के धन से हमने के जौन बात तौन बा के कितना धन कमाई ले कर दे ही देखला से पता चल जाला धन कुछ ना कुंवर जी फील्ड जकर बन गइल ओकरा सील के जरूरत ना पड़ेला फील्ड के बल पर ही लोग नेता बनेला तू बनल बड़ चाहे हम बने केहू बने जी यूट्यूबर लागल बा काहे खातिर बोल जाला एगो सेल्फी वाले तनी अपने न देखता नहीं समझते लोग भेजता नहीं आ यूट्यूब पर लागल बा ई गाना जबे सर्च करब तबे लोग डाल देले रहे रौरावे वाली 50 पीढ़ी 100 पीढ़ी देखी जले लोग डिलीट ना करी तले दूसरा के डिलीट करके पावर नहीं करी तब है वो अधिक कहा जे भाई बाबू जानत एक संगे खेलल एक संगे पढ़े गइल झगड़ा झट गइल आपस में
आ एगो भाई छोड़ के चल जा तो हमरा जयराम बाबा जयलाल बाबा कैसा लागल हो जौन बेटा बाबूजी के गोद में खेलले बाबूजी अंगुरी पकड़ के चले सिखवले लइकाई में हमने के बाबूजी से कहले कि बाबूजी तू बड़े बड़ा हम छोट बानी तो बाबूजी अपना कान्हा पर बैठा लेले कहले बबुआ तू बड़ हो गइल जे अपन जीवन के सारा सुख त्याग के बेटा खातिर जिएला वो बाप माई के कर्जा केहू पुत्र नहीं के जे चुका पाओ जब राम ना चुकैले कृष्ण ना चुकैले तो हमने के हई वाल्मीकि भैया रोले होई है पुकाया अपन फार के कहा चली गोइनी बाबूजी हमनी के विसार धन परिवारी धन लयदार परिवार बा कि हमने जैसे बेफांट व्यास के निमन निमन गीत गवा दी हो वाल्मीकि भैया दिलीप भैया अरवनी पुका फार के कहा चली गोइनी बाबूजी हमनी के विसार के। अच्छा बाबूजी के चाहे माई के मोला के सबसे बड़ दुख केकरा लागेला मलिकार बेटा के पतो के ना जे मरेला ओकर बिहल बेटी होई तो नैहर आवे में डर लागेला कि घर जात रहनी भौजाई ले प्रशासन बतियावत रहनी तबो बाबू माई हमारे फेवर करेलु बहुत बहुत आशीर्वाद हमरा के देहनी 1000 रुपये हमरा के दिले बनी बार बार प्रणाम करनी है कि मुंह दे के कुंवर जी चीन गए हम फिर वो फलाना काका के लड़का है तई तो बड़पन के बात बा तारा चिन्हला के बात नहीं है बड़पन के बात बा कि पिता समान लड़का होके पिताजी से बढ़ के तेजस्वी होके हमरो लड़कन के देखब तो चिन्ह जेब कि भेंते के लड़का हमेशा हां बाकी इनका लड़का के देखो तो मामा पर ना कुल्ही अपना नाना पर गइल बड़े कुंवर जी के 3 लड़का तीनों के मुंह नाना से मिलेला कितना प्रेम नाना से रहे हाँ सजान हम साफ बात कहले तो फोटो दिखाओ हम अपना लड़का दिखाओ रव 220 काफी बा उपेंद्र राय जी अब तो कहते हम 10 टकिया ना ली ना ना 200 रुपया के हो दो तो श्रद्धा चुकल बा में पैसा के काउंटिंग मत करो श्रद्धा देखो कि तारा के देवे खातिर मन पर लोग के 200 रुपया दे वो 2 रुपया दे ना तो बड़ बड़ साहेब लोग हम देखले हैं अपनों के भोर में चिनौटी खाली हो गल बिया आ सरवा कोनो से भीख मांगले हैं सके देता है खरीदे दा हमरा भैया गाड़ी रोका के विकास बाबू हम अपना कहता नहीं समाज के सुरती और राजा सवेरे गाड़ी रोकले बड़ो वो हाफे पैंट पर घूमता सुरती बनावता तो दी तो लयदार बता दे दी ना तो कोई के खेली पड़ले बता रहा कहां से दे दी हम तो खुद मांग के ले होता नहीं जय भगवान वाक बनौले रहे अरे व्यवहार ऐसा नहीं बन रहे सबसे बड़ा दुख बेटी के लागेला ऐसे केहू में जितना लोग बैठल बा हमने के बहन अगर घरे आवे शादीशुदा तो हमने के मेहरारू प्रशासनों बतियाई हमने खराबो लाई कि बिना मतलब के बोलतिया आ तबो बाबू माई के कर फेवर करिलु बेटी के ना कि पतो के हमने के कितना स्वार्थी बनी जा हमने के लड़की के दामाद गाड़ी पर बैठा के ले ताकि चलो वैष्णो देवी घूमे तो नीमन लगा कि हमार दामाद हीरा हो हरे राम हमार दामाद बहुत अच्छा आदमी हम माने ला राम निवर हो और है अगर बेटा अपन बेटा पतो के मोटरसाइकिल पर लेके जाता तो बाबू माई का कहत ससुरारी गोर ला कुछ खिया पिया देले बड़े सही मेहरारियों के लगा बराबर होता है बाप माई पर ध्यान नहीं हो जाला अच्छा हम गलती करी हम सांसारिक बात कोई बेटी के दामाद घुमावे तो निमन बा कि बेटा पतो के लेके बिना पूछले चल गई तो लागत ताबीज बनवावे कि भाई गोर ला ससुरारी कुछ खिया पिया देले बड़े सही
बेटी के नैहर आवे में रोआ कापेला रौरा बिना घर नहीं लगता आबाद जी सुसुकी के बेटी रोवली रोवले भाता मार रौरा बिना मोहन राय जी कौनो बात ना मलकार है वहाँ घर आयल बन जाओ कलाकार में तब न बजाओ नहीं तो जरूरी मैं कि तू बजे बहेगा बजा वहाँ को अपने डिजाइन से बजाओ ठीक बा बाकी तन साउंड कम कम हार्दिक प्रणाम करें हैं भोला दानी बनौला रहे और क्या रोत रहे भतीजा उपेंद्र चौधरी जी रविंद्र चौधरी जी गुणाल चौधरी जी ए जबानी लो जागो भतीजा तीनों में जागल बनी लो जा गुणाल बाबू अगर जागल हो तो यूट्यूब पर जरूर भाग लेना चाहिए जानता नहीं वाल्मीकि भैया केहू बुरा मत मानी हम हकीकत बात कहले कभी न जैसे दो चार को भैया लोग जा के वाल्मीकि भैया के राय देता कि कीजिए ऐसे कराइए ऐसे गवाइए बुरा के हुमत माने हकीकत कहता नहीं जरा अपना द्वार पर नाश्ता घट दिला नु वो दूसरा के तिलक में बतावेला कि गोड़ी कहाँ देवे के बा करेजी कहाँ देवे के बा जरा अपना द्वार पर नाश्ता घट जाए तुरंत भोजन पर बैठा दे पाँच चलाओ वो दूसरा के द्वार पर जाकर बतावेला कि ऐसा मतिया हमें तने 5 गो इनका पर पीस बढ़ा दो इनका एक गोड़ी दे दो इनका एक करेजी दे दो बतावेला गलती ना करी हम अपन पिए वाला आदमी को वो गलती नहीं कर सकता अपना दाम से किन के पिए ले बा वो अपने डोज भर ले बा वो जानता कि हमारा औकात 500 पिए के बाद तो 500 का पी अनकर पिए वाला 1000 का पीली है सा तोहरे से डायरेक्शन पे तोहरे से सवेरे ले मार को दिए सा इंदा चौधरी जी बनी गिरिजा चौधरी जी 200 रुपया पुरस्कार दल बनी चौधरी परिवार का प्रणाम कहनी हमने गौनई गाई ले जा कविंद्र चाचा आ विकास बाबू गाँव तन जनू कहे तो कुल मित्र व्यास लो बैठल बा कुर्सी पर कौन व्यास बैठा रहे साढ़ू हजाम है रहो यह नियम हो इलेक्ट्रिशियन जो मिस्त्री बा वो दूसरा के घर जाई तो बताई कि एंकर के स्विच लगाओ और ओकरा घर जाइबो तो 4 गो नंगा तार लटकल बा प्लग सटावे को पड़ता है को के और चलाकी बा दूसरा के मोजदारी बढ़िया बना दी अपन साफ बढ़ल नहीं इंद्रदासन नियर हत जगह बुझाई के जोम दूध ना ठीक बढ़ल बने दूसरा के बना के पैसा लेला अपन कतनो बढ़ जाओ कुंवर सिंह नियर बढ़ावे के भाई नियम ब्यास लो दूसरा के बाबूजी में जाके गावता श्राद्ध में अपना माई में केहू गवाओ तो बोला के गाओ तंजा खूब प्रशंसा करते जा ई जवना ब्यास के शिकायत करता रहे अजीत हलचल के जे मऊ कहता रहे उहे एगो ब्यास अपना जिला में भइल लइका नया पो कि खेसारी से धइले जितना मेहनती कलाकार लोग अपना माई के पुण्यतिथि में बुलाता है लड़का तो शिकायत करता रहता नहीं अभियंता के लइका के भी हमें लोग कलाकार कमलबास के अभियंता के माई चाहे बाबू का पुण्यतिथि में तने केहू के नाम धरे केहू गइल बा सब नोचे के फेर में लागल बड़ा सब ब्यास खर्चा करे केहू जानता नहीं खबर के जीत ए बबुआ हमरा बियाह में 1.5 लाख रुपया लुटा देले जाके लइका के बियाह में द्वार पर गावे जाइले फिर 31 के जाए के पुण्यतिथि में 80,000 रुपया 2 गाना पर मिल रहा धन्य भाई इनका लइका में चल जेबो 150 ना मिली 42 समहतिया लो ना देव तो अपना से 150 निकाल दे शिकायत मत करो आज वो लड़का नया है हम भी कल नए थे यदि उसको हम बना रहे हैं चाहे आप बना रहे हैं हमको आप मार्केट में लाए हो सकता है तो आपको भी जब कोई नहीं गा रहा था तो बाबू वीरेंद्र सिंह धुरांतर से गा के तार गुरु गायत्री ठाकुर तारा के बैठा दे रहे थे सबका पीछे केहू ना केहू के हाथ होला बाबा जी वो है गायत्री ठाकुर वाले कि वीरेंद्र सिंह को नहीं ना गाओ सुंगा से कि लड़का है नहीं गाएंगे
गौले तबे नु गायत्री ठाकुर बोले तो लगा तरह कहे केहू को बनावेला। अच्छा बाबा यदि व्यास इतना इनकम कोनो लाइन में नहीं खे, अगर व्यास कमलबास के बनावला से के होई, अभियंता के बनावला से के होई, तो हमार तहार लइका ई तीनों चारू अपन टॉप मोस्ट के व्यास रहते सब। ई मत कहो जो अपना मेहनत करता है वो आगे बढ़ता है। हमारा बनावला से व्यास लोग बनी तई हमारे साड़ू का लइका हमें गावे ले गोइबो करी है, अब व्यास ना बन रहते केहू केहू के ना बनावेला जेकरा पर विधाता का कृपा होला। हम तो अपना गुरु विजेंद्र बा के संग ले ना घूमल हई आ तब वो व्यास बन गए नहीं तो कैसे बन गए? कैसे? अपना मेहनत से, अपना कर्म से, अपना गार्जियन का आशीर्वाद से। लगा तारा बने की कमलवास बनोले। नॉन मैट्रिक आदमी जब ग्रेजुएट आदमी से बात करता है तो बहुत शर्म लगती है। बहुत सुंदर। एक नॉन मैट्रिक आदमी 8वां फेल आ ग्रेजुएट आदमी से बात करे ले तो हमारा बड़ी शर्म लागेला। कहले कि चलो इनकर बोलल अपना विकलांगता में छाट दे। चलो जोरदार हो बताई नचनिया हमरा देह में ठेका तारी को मन से नीचे और तकिया तर बैठल बाड़ी गया था कि इनका कैंसर हो गइल बा आ इनकर मौसी मुड़ी सुघराव तारी बाबू कुछ दिन जी ले और घर परिवार रोवल पार्लर में है को विकलांग के अभियंता के भाई हम तो मुड़ी सुघराव तारू एमे दुख नहीं का माने के मौसी को नहीं हनु मतो कहती तो दुख नहीं कमाने के अपन मेहरारू बिया ये पढ़ा लिखल बा कल में की भैया अपने बीबी अपने